नाज़रीन, मांझंद इंडस हाईवे ते टोड़ी फाटक लॻ तेज़ रफ़्तार कोच ऐं ट्रक में ज़ोरदार टक्कर सबबि औरतुनि ऐं ॿारनि समेत 13 ॼणा फ़ौत 12 ॼणा ज़ख़्मी थी पिया। उन हवाले सां तफ़सील ॿुधाइण लाइ असां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे SS न्यूज़ जो रिपोर्टर बासित मल्हा। जी बासित, हादसे जा कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, मांझंद इंडस हाईवे टोड़ी फाटक वेझो बावलपुर खां कराची ॾांहुं वेंदड़ तेज़ रफ़्तार कोच जो साम्हूं खां ईंदड़ ट्रक सां ज़ोरदार टक्कर थी पियो। टक्कर थियण बाद कोच खे बाहि वकोड़े वई, जॾहिं त मुसाफ़िरनि पारां पंहिंजी मदद पाण तहत बाहि विसाइण जी कोशिशि कई, पर बाहि ते ज़ाब्तो न अची सघियो। वधीक साइण खां बचायो वियो। हादसे नतीजे में टिनि औरतुनि, ॿिनि ॿारनि समेत 13 ॼणा फ़ौत थी चुका आहिनि, जॾहिं त 12 ॼणा ज़ख़्मी थी पिया, जिन में मक़ामी मोटरवे पुलिस ऐं मांझंद पुलिस तालका मांझंद मुंतक़िल कयो वियो आहे। मांझंद अस्पताल में सेहत जूं सहूलियतूं न हुअण करे फ़ौतुनि खे सिविल अस्पताल हैदराबाद मुंतक़िल कयो वियो आहे ऐं ज़ख़्मियुनि खे लम्स अस्पताल जामशोरो मुंतक़िल कयो वियो आहे। ऐं फ़ौतुनि में 11 ॼणनि जी सुञाणप थी चुकी आहे, जिन में मोहम्मद अशरफ पुट ख़ुदा बख़्श, अतीक रहमान पुट अब्दुल मजीद, अजमल जावेद पुट अनवर, हसनैन पुट ज़ुल्करनैन उज़मा, धी ज़ुल्करनैन ऐं ख़ातून ज़ोजा शाह नवाज़ ऐं नूरैन ज़ुल्करनैन, राशिद पुट करीम बख़्श, मोहम्मद तारिक पुट ग़ुलाम अली, पहलवान पुट कादिर बख़्श शामिल आहिनि ऐं ॿियनि जी सुञाणप जेको आहे सा न थी सघी आहे। जी।